जय गुरुदेव, जय जोहार। परम पूज्य गुरुदेव के लेखनी हारिए न हिम्मत के पहली दिन, आओ आप मन के संग पढ़थन का बतावत हे गुरुजी हमन ला जीवन के रहस्य के बारे में। कायाकल्प के मरम अउ दर्शन। कायाकल्प, देह के नवा रूप के रहस्य ला जानबो, देह म नवा जनम ला समझबो। अउ गुरुजी बतावत हे, भविष्य बर हमेशा अच्छा आस रखना चाही, पर बुरी परिस्थिति बर घलो तैयार रहे ला पड़ही। मुश्किल आय म डट के मुकाबला करना चाही, हिम्मत अउ परिश्रम के संग। परिश्रम अउ हिम्मत ह सबसे बड़ा धन हे। हिम्मत अउ आस ला कभू नी छोड़े के चाही। अच्छा उम्मीद बहुत जरूरी हे जिनगी म। बुरा आस रखे ला बचना चाही, काबर जइसने दृष्टि वइसने सृष्टि बन जाथे। अउ गुरु सानिध्य म संगे संग स्वाध्याय करत करत ये नियमित करे से देखे के नजरिया धीरे धीरे गुरुदेव अपन मया म धो देथे। ए मोर खुद के अनुभव आय। अच्छा भविष्य के कल्पना करे म कभू संकोच नी करना चाही। अउ आवव मन ला स्वाध्याय ले सुव्यवस्थित करथन। ए मन ह न संगवारी हो, कहूँ घलो भाग जथे। त आवव गायत्री मंत्र ला जीवन म धारण करन अउ बिहाने बेरा अउ संझा बेरा म अपन म ज्ञान के दीपक जगाथन अउ गायत्री मंत्र रूपी साबुन ले रोज सुबह शाम मांजथन। अपन आप ला आवव अच्छा भविष्य बर तैयार कर। जेन तैयार हे, आवव कमेंट म जरूर बताहू। मंगल भावना के साथ गुरु चरण में समर्पित।